ते ओ, हैं। राकेश जी, में सुनेआ तुस बड़े टैलेंटेड ओ, ते जरा दस्सो हां असेंगी कि तुस केह् चीज बिच इंटरेस्ट रखदे ओ, केह् थुआढ़ी फेवरेट चीजां न, केह्-केह् इंटरेस्ट रखदे ओ तुस? सर, सब तों पैह्लें तां में अपनी पढ़ाई दे बिच काफी इंटरेस्ट रखना। ओह्दे कन्नै गै में अपने डोगरी कल्चर दे बिच काफी इंटरेस्ट रखना। डोगरी कल्चर दे बिच किस किस्म दा इंटरेस्ट रखदे ओ? जि'यां तुस कोई गाने बिच जां डांस बिच जां किस विधा दे बिच तुस इंटरेस्ट ज्यादा रखदे ओ? सर, में प्हाड़ी बंसरी बी, डोगरी गीतड़ू बी, सब दी काफी इंटरेस्ट रखना। सभनें बिच, क्या बात ऐ जी। दिक्खो, एह् नन्ना मुन्ना बच्चा जिसदी उम्र, आयु मसां गै 13 साल ऐ, 14 साल ऐ, ते ओह् डोगरी गीतें दे बिच, डांस दे बिच ते बंसरी बी बजांदा ऐ। अच्छा, दूए राकेश जी, तुस केह् कम्म करदे ओ? तुस केह् इंटरेस्ट रखदे ओ? केह् थुआढ़े बिच कला ऐ? सर, अ'ऊं राकेश कुमार दी बौंसली और गाने उप्पर ढोलकी बजाना। ढोलकी बजांदे ओ राकेश हुंदी। अच्छा, दोनों दी जुगलबंदी ऐ, इक गांदा ते दूआ ढोलकी बजांदा, इक बंसरी बजांदा, दूआ ढोलकी बजांदा। ते लैओ जी, जम्मू हिल दे माध्यम कन्नै में तुसें गी अज्ज दस्सना चाहां कि एह् दो बच्चे बड़े गै अच्छी कला दे मालक न। ते में तुसें गी इक चीज दस्सना चाहां कि अज्ज जम्मू हिल्स ने जो कम्म कीता, ओह् कम्म साढ़ी उ'नें एजेंसियें गी करना चाहिदा ऐ, उ'नें डिपार्टमेंट्स गी बी करना चाहिदा ऐ, जेह्ड़े कि कल्चर प्रमोशन ते प्रिजर्वेशन आस्तै बने दे न। लेकिन मिगी कोई झिझक निं आखदा कि ओह् सारे सिटीज दे आस्सै-पास्सै, जेह्ड़े साढ़े शैह्र न उं'दे आस्सै-पास्सै खाना पूर्ति करियै अपनी ध्याड़ी लाने दी कोशिश करदे न। ग्राएं, पिंडै, थाह्रें ते प्हाड़ी इलाकें जित्थें कि कला जींदी ऐ, कल्चर जींदा ऐ, उत्थें अजें तक इ'नें एजेंसियें दा पुज्जना ते अपनी छाप छोड़ना बाकी ऐ। लेकिन अस सल्यूट करने आं, अस धन्नवाद करने आं जम्मू हिल्स दा कि जि'नें इस कला गी अग्गें पुजाने आस्तै असेंगी लाइव औने दा मौका दित्ता ऐ। ते में थुआढ़े बिच ते राकेश दे बिच ज्यादा देर निं रौह्ङ। ते राकेश जी, अज्ज तुस असेंगी केह् सनागे जम्मू हिल दे माध्यम कन्नै? सर, में सब तों पैह्लें अपनी प्हाड़ी बंसरी सनांग, हां, अच्छा। ओह्दे बाद च इक डोगरी गीतड़ू। वैरी गुड। पैह्लें इक प्हाड़ी बंसरी सनाङन तुसें गी, ओह्दे बाद इक प्यारा जेहा गीतड़ू सनाङन। ते तुस लाइव बने दे रहो जम्मू हिल दे माध्यम कन्नै। ते बाकी राकेश कुत्थै कुत्थै पैह्लें इ'नें राकेश, में तुसें दस्सना जे राकेश गी में डायरेक्टर स्कूल एजुकेशन दे प्रोग्राम तक, उधमपुर तक, जम्मू लेवल तक पहुंचाया, लेकिन बदकिस्मती ऐ कि सिर्फ असें जम्मू हिल्स ने अज्ज पहचानेआ, राकेश गी पहचानेआ, बाकी एजेंसियां इग्नोर कीता। किश लोक जेह्ड़े इन्फ्लुएंशियल लोक न, जेह्ड़े छाए दे लोक न, सिर्फ ओह्दे पिच्छें गै एजेंसियां लग्गी दियां, डिपार्टमेंट लग्गे दे। में उं'दे आस्तै इक आई ओपनर ऐ कि दिक्खो राकेश गी, राकेश जैसे केई कलाकार, केई फनकार साढ़े इलाकें दे बिच अज्ज मौजूद न ते उ'नेंगी तुस अग्गें लेआओ। जम्मू हिल्स दा बहुत बहुत शुक्रिया ते बने रहो जम्मू हिल्स दे कन्नै। राकेश जी, तुस स्टार्ट करो ते मंत्र मुक्त करो पूरे ऑडियंस गी जम्मू हिल्स दे माध्यम कन्नै। सनाओ, अज्ज तुस असेंगी केह् सनाना चांह्दे ओ? गी लाइव लेइयै आए न। ते तुस आनंद लेओ राकेश दी बंसरी दा। बल्ले, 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 बल्ले। क्या बात है! दलजीत सिंह जी, एह् सिंगर न रामनगर तहसील दे छतराड़ी ग्रां दे निक्के निक्के बच्चे, जेह्ड़े दोनों 9th class दे बिच पढ़दे न। मिगी उम्मीद ऐ कि जम्मू हिल्स दे माध्यम कन्नै तुसें सारें गी इंदी बंसरी ते ढोलकी सुनने दा भरपूर आनंद आया होग। वाह जी राकेश जी, क्या बात ऐ, थुआड़ी बंसरी असें सुनी। बहुत खूब, बहुत खूब। अच्छा, हून केह् सनागे ओ तुस असें? इक डोगरी गीतड़ू। गीतड़ू सनाना चाहगे ओ? क्या बात है। एह्दे कन्नै कन्नै मैं तुसें गी दस्सना चाहंग कि राकेश कुमार ना सिर्फ गांदे न, बंसरी एह् बजांदे न और ढोलकी बी आपे बजांदे न। तुस दिखगे कि किस तरीके कन्नै हर कला दे बिच उं'दे हत्थ बिच ढोलकी बी ऐ ते गाना बी गाङन। ते दूए राकेश होर तबले उप्पर इं'दा साथ देआ करदे न। ते चलो, लाओ, दिक्खने आं हून केह् असें गी सनाना चांह्दे न। चेता भुलदा निं हून सारे दा, हून सारे दा, ओ जीने सारे माल तारिया। चेता भुलदा निं हून सारे दा, ओ हून सारे दा, ओ जीने सारे धन्यवाद रितिका सत्याल जी, राकेश कुमार पोइट जी, बोधराज जी, पवन बाली जी, रितिका सत्याल जी, बहुत बहुत शुक्रिया तुंदा लाइक करने आस्तै। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद।